Modi ji उन्हें सबसे ज्यादा जनता से काई बोलियो? झूठ बोलो, बार बार झूठ बोलो। वीडियो सिर्फ मनोरंजन पर आधारित है। इस वीडियो को बनाने का मकसद सिर्फ आपका मनोरंजन कराना है, न किसी जाति धर्म को किसी प्रकार का ठेस पहुंचाना। कृपया वीडियो को दिल पर न लें। धन्यवाद। दोस्तों, मैं मोदी दादा को फोन लगा रहा हूँ और पूछता हूँ उसके हाल चाल। अच्छा। हेलो मोदी जी, तुम्हारे क्या हाल चाल चल रहे हैं? क्यों भाई? अरे मोदी जी, मैं ऐसा ही पूछ रहा हूँ कि तुम्हारे हाल चाल क्या चल रहे हैं? बताओ मेरे को क्या हाल चाल चल रहे हैं? अपनी मजबूरी का रोना रोते रहते हैं। अच्छा रे मोदी जी, थारी मजबूरी को रोनू रोया करो तू। आपने सही फरमाया। अरे मारा मोदी जी, तूने सबसे ज्यादा जनता से काई बोलियो? झूठ बोलो। वो मारा भगवान, तूने जनता से झूठ बोलियो, पर क्यों बोलियो तूने? हम कर सकते हैं, ये हमने दिखाया है। वो मारा भगवान रे, तुको झूठ बोलता आई जाए करी ना, तूने जनता को बताई दियो। बिल्कुल। अरे ना मारा मोदी दादा, तूने अपना देश का किसान नती काय बोलियो? झूठ बोलो। अच्छा, तो अपना देश का किसान नती भी झूठा बोलियो? हाँ। अरे तूने केतरों का झूठा बोलियो, अपना देश का किसान नती। बार बार झूठ बोलो। वो मारा भगवान रे, तूने बार बार झूठा बोलियो, अपना देश का किसान नती। बिल्कुल। अरे मारा मोदी दादा, तूने यो भी कहियो थोनी कि अपना देश का किसान का सभी कर्जा माफ करी ना, तूने यो कहियो थोनी हमारा सी। हमने कहा था। अरे तूने फिर किसान भाई निनका कर्जा क्यों नहीं माफ करिया? बताओ तूने क्यों नहीं माफ करिया किसान निनका कर्जा? पैसे नहीं है। जब थारा पास पैसा नहीं आया, फिर झूठा झूठा वादा तूने क्यों करिया? थारी बात मानी ना हमने तुका वोट दिया था, थारी बात मानी ना हम गलती करी। अरे मोदी की बात मत मानो भाई, मैं नहीं कहता हूँ, मेरी बात मानो। अरे मारा मोदी दादा, अगर तुका चुनाव में वोट नहीं देगा तो तू हारित गयो तो फिर तू काई करेगा? बताओ तू मत काई करेगा चुनाव हारने का बाद में? अरे हम तो फकीर आदमी हैं, झोला लेके चल पड़ेंगे। अच्छा, तू फकीर आदमी छे, झोला लेकर चली पड़ेगा, पर तू जाएगा का भीख मांगना? बताओ तू का भीख मांगना जाना का करे रहियो? आपने सही फरमाया। वो हमारा भगवान, तू भीख मांगना जाना का करी रहियो, पर तू जाएगा का भीख मांगना? बताओ तो मक का भीख मांगना जाना का करी रहियो? देश भर में, गांव गांव में। वो हमारा भगवान रे, तू शहर में जाएगा, गांव गांव जाना का करी रहियो भीख मांगना। बिल्कुल। चल ठीक मोदी दादा, तू जा जा, मैं फोन रखी रहियो। हाँ।